करबो कांकेर जिला के। उप तहसील आमाबेड़ा ह कांकेर जिला के वन संपदा ले भरे अउ अति संवेदनशील क्षेत्र माने जाथे। आमाबेड़ा क्षेत्र ह अंतागढ़ जनपद पंचायत के अभिन्न क्षेत्र आय, जिहां पहली बार जनपद पंचायत म सामान्य सभा होइस, जेन ह जनपद उपाध्यक्ष भंवरलाल जैन के सौजन्य ले आमाबेड़ा म होइस। बैठक म जन समस्या ल सुलझाय के प्रयास करे गइस अउ क्षेत्र के विकास बर घलो चर्चा करे गइस, जेमा जनपद पंचायत सीईओ, जनपद अध्यक्ष बद्रीनाथ गावड़े, जनपद उपाध्यक्ष भंवरलाल जैन अउ ब्लॉक के जम्मो पदाधिकारी मन शामिल रहिन हे। आप मन ल बता दन, आमाबेड़ा क्षेत्र ह पहाड़ी अउ जंगल ले घिरे हे, जेन ल आजादी के 70 साल पूरा होए के बाद घलो मूलभूत सुविधा बर संघर्ष करे बर पड़थे। अइसे म जनपद पंचायत सामान्य बैठक होए ले ये क्षेत्र बर विकास के रस्ता खुलत दिखत हे। जनपद पंचायत अंतागढ़ की सामान्य सभा की बैठक है। चूँकि बैठक हमेशा ब्लॉक मुख्यालय में होते आई है, तो अभी माननीय अध्यक्ष और जनपद सदस्यों की मंशा थी कि अधिकारी लोग भी इस क्षेत्र में आएँ और इसीलिए बैठक का आयोजन यहाँ पे आमाबेड़ा में रखा गया है। सभी विभाग के अधिकारी भी उपस्थित हैं और यहाँ बैठक में जो क्षेत्र में विकास कार्य चल रहे हैं, उनकी समीक्षा माननीय सदस्यों द्वारा की जाएगी। बार अंतागढ़ जनपद में ही सामान्य सभा का बैठक तो होता था, तो हमारा यह विधायक महोदय और हमारा अध्यक्ष महोदय माननीय श्री बद्रीनाथ गावड़े और हमारे सीईओ साहब और मेरे चर्चा में, तो हमारा ये है यहाँ सभा रखने का उद्देश्य कि हमारा आमाबेड़ा क्षेत्र को भी कुछ विकास की गति में लाना है और इधर भी पूरा जो समस्या, बहुत सारे समस्या हैं, उस समस्या का निदान करवाना है। अब बेरा हे छोटकन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।